बाकी एकदम ही, मस्त मजबूत है संगवारी हो, एकदम मस्त। पता नहीं, समझ तो नहीं आत मोला, सब एक के दिखत मोर नजर में तो। बाकी काबर ना, पहला बार में एक बता ना। काबर के चार्जिंग करे होत है, लेकिन जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बढ़िया बढ़िया हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। ले उतर जा, बाबू बुलात हे, बाबू बुलात, जा। देखा तो संगवारी हो, कैमरा में आए बर कैसे करत हे। ए दे, जे दिन एकर मन ह रहिथे, ते दिन अब्बड़ आथे। ले स्माइल दे दे, ले हंस दे। हाथ मिला संगवारी हो, आप मन से मिला लो। टाटा कर दे, हाय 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 कर दे, कर दे टाटा, टाटा कर दे टाटा। त संगवारी हो, आज मोर पति देव मंगाए रहिस हवे, ऑर्डर करे रहिस संगवारी हो ऑनलाइन, तेहा आगे हवे संगवारी हो पार्सल ह, जेमे हवय ट्यूमर मंगाए संगवारी हो अपन लिए, पर ओला खोलहूँ मैं ह, काबर कि वो ह गे हे काम में, वो पार्सल आ गे संगवारी हो। 1 बजे कस अइस हवय, ये दे, ये डब्बा में पैक हे, ओकर पार्सल हरे, पर मैं खोलहूँ संगवारी हो। तो देखथन कैसे हवय तेला, चलो खोल के देखथन। कोन कोन ला पार्सल खोले बर एकदम एक्साइटेड होथे संगवारी हो, बताहू कमेंट करके। मोला तो अब्बड़ एक्साइटेड होथे संगवारी हो, पार्सल आथे अउ तुरंत फाड़ के देख दो, इससे मन हो जाथे। अउ वैसनेच करत हा, ये दे ओपन हो गे संगवारी हो। अउ वो आही परी के पापा हा, तो ओला इसने देखाहूँ। समझ नहीं आते कैसे खोलो। नो हे बेटा, ये ले, एला खेली जा। निकलते ही नहीं। हाँ, ये साइड से निकलिस। मोर नो हरे ना एकदम, तेकर सेती एक्साइटेड उतना भी नहीं है। मोर रहितिस त एक्साइटेड ज्यादा रहितिस। ये दे संगवारी, अब ये ओकर चीज है, तो भी जानी है, कुछ दे है, ये दे। वाउचर पैक दे हवे, ये दे। गिफ्ट आइटम वाली कुछ दे हवे, ये दे। एला बाद में पढ़हूँ संगवारी हो, का हरे तेला। ये दे, ये दे। बाल सेटिंग करे हरे संगवारी हो ये ह। तो संगवारी हो, चलो देखथन एला। देखत हूँ कैसे हे तेला, बाकी वो ओकर चीज वही जानी। कुछ कागज है, सब ला रख देता हूँ, पता नहीं का का के हे। बहुत सारा ब्लेड हवे, मैं इसे ही ऑर्डर करे रहिस ना, ते मैं देखे नहीं एला। अभी कुछ हवे संगवारी, छोटे से बोतल में। अउ ये थोड़ा से बस पानी का लिक्विड में थोड़ा से हवे, पता नहीं का हरे, पर कुछ हरे। अउ दे हवे। ये सेल हरे, कैसे लगथे? ये ब्रश। अरे वो फोन आगे रहिस संगवारी हो, ओकरे बड़ी पापा के साथ वीडियो ला थोड़ा से रोके लगिस हवे। तो देखा संगवारी हो, ये दे, ये हरे ट्यूमर, अउ पता नहीं ये कैसे चालू करथे ते, ये सब के नॉलेज नहीं है मोला। बाकी एकदम ये देखा नहीं, और मस्त मजबूत है संगवारी हो, एकदम मस्त। पीछे से खुलत हे यार, ये दे कुछ है। पता नहीं है कैसे कैसे करथे, टूट फूट जाही, ज़्यादा बिगड़ जाही, जाके गारी खा जाहूँ मैं ह। एकर ले एला रहन देथन संगवारी हो, बाकी देखा। ये हरे, पता नहीं का हरे, शायद ये सेल हरे। इसे चार्जर वार्जर करे के होही शायद, सही रे? लगत ना। काबर के कुछ दे ना, ये दे तेला इसे तीरत होही, फिर एला इसे रख के पिन दे हेवे, तेमे ना चार्जिंग में डालत होही, इसे लगत हेवे। काबर के चार्जर हे दे ते, बाकी ये एकदम अच्छा लगी संगवारी। अउ कुकर त ओ खुश होही देख के। बाकी वो आही ना तो ओला देखाहूँ, तो वो थोड़ा से यूज करके देखाही संगवारी हो, त फिर देखाहूँ आप मन ला घलो। त बाकी प्रोडक्ट हमला अच्छा प्राप्त होय संगवारी हो, ऑनलाइन से मंगा हन ते ह। त मैं कल देखाई हूँ, तो देखात हूँ। ये ब्रश हरे छोटू से, ये देखो ब्रश। अउ एमे दे हेवे, ये शायद बारीक ओकर से, छोटे से बारीक ओकर बाद पूरा एकदम इसे चिक्कन करे वाला जोड़ी थे नहीं लड़का मन के, वैसने वाले हरे इसे लगत थे, काबर के अउ चार ठो हे। अब ये ह, ये दे, ये दे। पता नहीं, समझ तो नहीं आत मोला, सब एके दिखत मोर नजर में तो। बाकी आही त देखी संगवारी हो, त बताहूँ मैं ह, ठीक है। तो चलो अभी व्लॉग ला यहीं में रोकत हूँ मैं ह, आगे के कंटिन्यू व्लॉग ला करूँ, वो काम ले आही त देखाहूँ, तब कर बनाहूँ संगवारी हो। तो देखो आप मन ह वीडियो में लास्ट तक बने रहू, अउ चैनल में नवा हो ते मन ह चैनल ला सब्सक्राइब कर देवा, लाइक कमेंट लाइक कर देवा, अउ ठीक है। संगवारी हो, देखो परी कैसे लटके हवे, वही रे उतर नहीं सकत। उतर जा बेटा। ए दे संगवारी हो, ये ह आगे अउ अपन यूज कर डरी संगवारी हो। ए देखो एकर दाढ़ी सेटिंग करिस अपन पूरा। फिर देखो। बस ये बारीक बस करे हो, सेटिंग नहीं हाँ, बारीक। देखो कैसे घूम। पहली ज्यादा रहिस हे, कल वाले वीडियो में देखो आप मन तो पता चल जाई, कल परसों वाले में, अउ आज के में देखो तो ये देखो कैसे अच्छा डिफरेंट नजर आई। वो दे आवाज करत। चार्जिंग नहीं तेकर सेती हे वो संगवारी हो। पूरा लो हो गया। खराब प्रोडक्ट है, कैसे लगा संगवारी हो? चार्जिंग नहीं करने। काबर ना, पहला बार में बन, हे, काय बता ना। काबर की चार्जिंग करे हो अच्छा, नहीं? पहली ऐसे प्रोडक्ट है ना, त ओला यूज करिस हवे, अपन पूरा दाढ़ी बनाइस हवे, त अच्छा काम करिस ना जी। हाँ, ओकर बाद? बाद सेकंड फिर से चार्जिंग करिस हवे ना चार्जर में, तहन 1-2 घंटा रख दे रही है। हाँ। तहन वही से अब चार्जर एकदम ही कम बैटरी होगी। कम बैटरी नहीं, चलते नहीं है। हाँ, थोड़ा से बस बेकार है, हुआ। प्रोडक्ट ही खराब है, एक दिन में थोड़ा खराब हो जाएगी। खराब है। एक दिन भी नहीं होए। एक दिन घलो नहीं होए। आज दोपहर 2 बजे तक सही है। एक बार यूज कर रहे, वो अच्छा से सेटिंग नहीं होइस हे। हाँ, बस। बैटरी चार्जिंग करेगी। एक बार देखो। वही वाले हरे संगवारी हो, चार्जिंग करे के बताए रहे ना आप मन ला, वही में करे हवय। ये बटन हरे ऑन ऑफ करे के, जैसे दबावे डाउन। पर एकदम स्लो हो गई। हाँ, चार्जिंग। हाँ। ये तो नहीं बैटरी लगता संगवारी हो, ये तो समझो नहीं। ये बैटरी। खाली। इसको फिर से लगा दिया जाए और इसको कस दिया जाए। अब हमन सोचत हन संगवारी हो कि एला रिटर्न पॉलिसी में डालबो ऐसे करके, अउ एकर जगह कुछ अच्छा सा मंगाबो के ना जी। समझ आ जाही।